एंग्है नामे राजकुमार टोप्पो, पूर्णिया जिला, बिहार ती बआ लगदन। इन्ना निम्है बीच नू ओन्टा एन वीडियो कमआ लक्का रअदन, जो कि नम्है समाज नू धरम एन्दरा हिके और करम एन्दरा हिके। धरम नम्है इन्नन्ता उल्ला नू मेन्दन कुँड़ुख़ारिन होले बअनर हिन्दू हिकदम। एन बअदन बिल्कुल मला, नीम हिन्दू मलदर। इन्ना शहर बजार ता आलर हूँ गुजरनर होले ये मेन्नर, ये कौन सा टोला है? तो आर हूँ बअनर, ये आदिवासी टोला है। इन्ना मुसलमानर तक बअनर, आर हूँ कानर, ये कौन सा गाँव है? मतलब आर हूँ बअनर आदिवासी धांगड़ टोला है। धांगड़ नम्है शब्द बरचा अंग्रेजियर गही जमाना नू, जब नम्है कुँड़ुख़र गुलाम रहचर। आ बारी नम्है नौकर कमचर की तम्है खटता लियर, तम्है अंदर नू उइयर की। आर नमन धांगड़ सबसे पहली भाषा गही उपयोग नंजकाचर। तो नम्है धरम गही बारे नू अख़ना रई होले ई वीडियोन जरूर एरके। नम्है धरम सनातन धरम और सरना धरम ती बहुत अंतर रई। सनातन धरम एन्दरअर गही दिम हिके या कोया आलर गही दिम हिके, अदी गही बारे नू एंगा जानकारी मला अख़ना रई। निंग्है धरम एन्दरा हिके, सबसे बड़ी बात रई ईद। नीन करम नंदय मला नंदय, आ धरम निंग्है इस्ते दी बरचा। बात सही हिके। इन्ना नीन कोई भी काम काज नंदय तभी नीन परिवार चलाबअदय, परिवार गही बीच नू जीवन यापन नंदय, आदिम निंग्है धरम हिके। तो प्राकृतिक धरम नम्है एन्दरा हिके, तो सरना हिके। सरना धरम नू मनी एन्दरा। इन्ना श्री चितरंजन उराँव जो ददस हिकदस, आस इन्ना मुड़मा जतरा ती समाज सेवा भारत देश नू एसन एसन कुँड़ुख़र रअनर आर गे लिए संदेश चिआलदस और आस गही तिंका रस्ता नू या बताबाचका डहरे नू निम्है बीच नू ई कत्था उइया गे एंगा गे स्वाभाविक मंजा। और एन निम्है बीच नू सरना धरम गही बारे नू जो बग्गे एंगा जानकारी रई, पढ़े लिखे बुजुर्ग और पच्चा आलरिन मेंजकन ख़ने एंगा कुछ जानकारी ख़क्खरा। नम्है धरम हिके एन्दरा? सरना धरम हिके। सरना धरम नू चाला आयोन, धर्मेसिन सेवा नंदम। आस गे ओन लोटा अम्म लग्गी, पंडरू फूल लग्गी, आबदा तीखिल लग्गी। नम्है धरम इन्नन्ती मला, कै पीढ़ी, कै हजार साल पहले ती नम्है धरम गही बाछा बाछर की ओन्दरकानर। और इन्ना कुँड़ुख़र जब अंग्रेज ती मुक्त मंजर 1947 नू, ख़ने कुँड़ुख़र गही आरक्षण 1951 नू ई ब्राह्मणर जातर जो पंडित ब्राह्मणर इबड़र नम्है आरक्षण मुंजियर हिकदर। तो कुँड़ुख़ारिन, पढ़े लिखे कुँड़ुख़ारिन बअदन जागरूक मना, नम्है कुँड़ुख़ धरम नू बरा। तो निंगन 1951 नू ब्राह्मणर जबरन निंगन हिन्दू कमचर। आर गही नू हर महीना, हर साल, हर उल्ला नू पूजा पाठ ढेर बग्गे रई। अयन निंगन बीसोर चोरार। इसीलिए निमन बिनती नन्दन कि आर गही मंदिर मस्जिद काना ती बेकार रई, नमा गे सबसे बड़ी चीज रई, नमा मन नमा सन पूजा पाठ नन्दत, आयो बबर गे दू मुट्ठी खाना पीना चीदत, दू मुट्ठी मंडी ओना चीदत, आरिम नम्है लिए भगवान हिकनर। इन्दम कत्थन बओन। जय धर्मेस।